जबर हरेली मतलब बहुत जनसंख्या हेथे, अउ हरेली मतलब बहुत कम जनसंख्या रथे। हाँ। अउ मैं महासमुंद जिला के जिला अध्यक्ष हूँ। का नाम है दीदी आपके? मीरा पटेल। का है कि क्रांति सेना एक ऐसे अपन पहचान बनात हे कि छत्तीसगढ़िया मन जब तक अपन पहचान नहीं बनाही, त छत्तीसगढ़ के मेन त्योहार हरेली हरे ना, एकरे कारण हरेली ला जबरदस्त मनाए जाथे। का लगथे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन पहचान बना डारी? बनाही, बनाही। हाँ, अउ जे हिसाब से लोगन मन के भीड़ हर साल देखे बर मिलथे, एकर से भी बढ़ही अब भीड़ हा। जबर हरेली अउ हरेली में का फर्क है? हरेली जो तिहार हमन घर में मनाथन, अपन किसानी के तिहार हे, अउ अपन नांगर बखर ला धो के ओकर पूजा करथन। ये जो हरेली हे, घर से निकल के बाहिर में जबर रूप में मनाए जाथे, उही हरे जबर हरेली। पूरा छत्तीसगढ़िया समाज एक होके जो है भिलाई में, भिलाई के रोड में उतरथे अउ पूरा छत्तीसगढ़ ला ये संदेश देथे कि अपन तिहार में, अपन परंपरा में गरब करव अउ घर ले निकल के अपन तिहार ला आके रोड में मनावव, सब झन मिलजुल के मनावव। किसान मन ह कतना आंदोलित हे, वो तो दिखते हवय, काबर कि किसान मन देखत हवे कि खातू के रेट का हे अभिन स्थिति में, अउ किसान मन बहुत ज़्यादा त्रस्त हवे। अभिन देखे ल मिलत हे, हमू मन देखत हन सोशल मीडिया के माध्यम से, बहुत ज़्यादा आंदोलित होए ल पड़त हे किसान मन ला भी। हर वर्ग एकदम आंदोलित हवे, देखत आवत हन। किसाने वर्ग के बात नहीं है, हर वर्ग ला देखत हन, हर वर्ग। का है, एकर पीछे कारण का है? अब सरकार अपन पता नहीं का योजना के तहत ऐसे काम करत हे, जेकर से हर वर्ग ला आंदोलित होए ला पड़त हवे। देखा जाए तो एकर मन के एक राजनीतिक तौर पे मन ना हमर छत्तीसगढ़ महतारी मानना नहीं चाहे। ये मन अधिकतर जो भी चीज पोस्टर लगाथे, कुछ भी चीज लगाथे, बस अपने मन के फोटोबाजी बस सोशल मीडिया में यही। ओकर मन के एक चीज देखे जाए, हमर ये साल हमर छत्तीसगढ़ महतारी ला अपमान करे गे हे। हमर छत्तीसगढ़ महतारी ला अपमान कर साबित का करना चाहथे मन कि हमर छत्तीसगढ़ में हवय ना, छत्तीसगढ़ महतारी हमर महतारी हे, ओकरो महतारी हे। का एमन साबित वही करना चाहथे कि छत्तीसगढ़ में रहिथन, ये परदेसिया मन के राज करत हे मन, छत्तीसगढ़िया मन के हेम रही के छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के रहे नहीं करत हे। ये देखे में सरकार अभी बहुत गलत करे, अउ ये चीज ला हम सरकार ला ये संदेश देना चाहत हन कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ के महतारी हर जगह मूर्ति स्थापना करे, महतारी के फोटो लगाए अउ महतारी के सम्मान करे। ये जगह देखे जाए, स्कूल कॉलेज में भी महतारी के सम्मान नहीं होत हवय। ये सरकार चाहत हे कि हमरे बस होवय। ये मन अधिकतर हद पार कर चुके हवय। का लगत हे आप ला, हरेली में किसान ह खुश हे? जेन किसान ह ये हरियर भुइयां ला उपजाथे, तेन किसान का आज के समय में खुश हे? नहीं, बहुत नाराज है इस सरकार से, बहुत अति नाराज है। और बच्चे लोग के लिए के भी भविष्य को बहुत 50 साल इस सरकार पीछे चले ले गए और रमन जब रहा तो 100 साल पीछे ले गए, क्योंकि बच्चे लोग पढ़े मत, दारू जगह जगह दारू खोल रहे हैं, स्कूल को बंद कर रहे हैं, गौचर भूमि को यहाँ तक से वो कंपनी वालों को बेच रहे हैं और बहुत बुरा हाल है। गौ माता कितना बुरा हाल है, पूछो मत, देख के आंसू आता है। वहाँ देखो गुजरात, राजस्थान में इतनी सेवा गौ माता के, उसके नाम से करोड़ों का खर्च कर रहे हैं व्यर्थ का। मतलब जे गाय गरू के नाम से ओला पूजे जाथे, औजार ला पूजे जाथे, किसान के सम्मान होथे, वो सब अब दिखावा हो गया। हाँ, तो भाजपा सरकार के ते राम राम, ऊपर में राम राम तरी म कसाई और चीख ले मनी राम शक्कर मिठाई। ये ऊपर से राम राम करते हैं। गौ सबसे ज्यादा इसका कत्ल खाना सबसे ज्यादा इसी का है। सबसे ज्यादा गौ माता का हत्या करके बेच रहे बाहर, और राम के नाम से मंदिरों में चोरी करवा रहे हैं, और कर रहे हैं यही लोग, मंत्री लोग, कोई दूसरा नहीं कर रहे हैं। आप तो गुजरात से यहाँ आए हो अभी? जी, गुजरात में रहता हूँ और जन्मभूमि रायपुर जिला है। तो अभी वहाँ से यहाँ जबर हरेली में उपस्थित हो? हाँ, हाँ जी, मैं बहुत खुश हूँ कि छत्तीसगढ़ सरकार, इनका जोहार पार्टी का सरकार बन जाए तो अति उत्तम होगा। सोने का जो चिड़िया को लूट रहे हैं ये लोग, वो सोने का चिड़िया कहीं 5 साल आ जाए तो आ जाएगा। तो आप यही साल आए हो कि एकर पहले भी आए हो? नहीं, मैं पहली बार आया हूँ। माहौल ला देख के कैसे लगत हे जबर हरेली? जी, बहुत खुशी हुआ। मैं सोचे नहीं थे कि इतना पब्लिक आएगा। आप समझो कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावाद अउ जो हमर पुरखा मन एक जो सपना देखे रहिस हे कि छत्तीसगढ़ हम अलग राज्य बनाबो, काबर कि हमर मन पास में हर वो संसाधन रहिस हे, हीरा, कोयला, पन्ना, धान के कटोरा हमन जो कहन छत्तीसगढ़ ला, लेकिन धीरे-धीरे आज वो उद्योगीकरण की ओर जात हे, उद्योग पूरा स्थापित होत जात हे, किसान कहीं भी खुश नहीं है। जब वो किसानी के दिन आथे तब वो खाद बीज नहीं मिलत हेबे, ओकर बाद में जब वो धान बेचे ल जाथे तो वो बारदाना नहीं मिले। पानी अलग आत हेबे, मौसम के स्थिति ला आप देखत हवो कि का स्थिति चलत हेबे। हरेली तो हमन मनाथन, काबर कि ये छत्तीसगढ़ के पारंपरिक हमर त्योहार हरे, पहला त्योहार हरे, अउ इही बहाना हमन छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियापन जो हमर हे, छत्तीसगढ़ियावाद हे, ये हमर आने वाला पीढ़ी अउ हमर भविष्य मन ला दिखाना चाहथन कि हमन छत्तीसगढ़िया मन अपन तीज त्योहार ला कैसे मनाथन अउ कौन कौन से तरीके से हमन मनाथन। लेकिन ये आप अभी देखे हो, पूर्व मुख्यमंत्री अउ उप मुख्यमंत्री दोनों ये तिहार ला जो मनाइस हेबे, लेकिन वो मात्र फॉर्मेलिटी तरीके से मना तो राउत नाचा वाला ड्रेस पहने। राउत नाचा, मतलब आप समझो, ओमन ला छत्तीसगढ़ के कल्चर भी नहीं पता है। हमर हर त्योहार अउ हर नाच गान के एक अलग अलग आयोजन होथे। राउत नाचा ला जनरली हमन दीपावली, गोवर्धन पूजा में करथन, लेकिन ओमन हरेली में एला कर डलिस। तो ये आप समझ सकते हो कि ये हमर छत्तीसगढ़ के जो मुखिया बने हे, ओमन ला छत्तीसगढ़ के अच्छा नहीं पता है, अउ ये हमर मन ऊपर राज करत, हमर छत्तीसगढ़ राज्य ला चलात हे, तो एमन कौन से दिशा में लेकर के आज राज्य ला जात होही। भारी मात्रा में भीड़ देखे बर मिलत हे। कैसे, मतलब अमित बघेल हा जेल से निकलिस, तेकर सेती ये भीड़ हे, का हे? अब का हे दीदी, ये हमर बघवा हरे, है ना? अब बघवा निकल गे हे, अउ का हे, हमर हरेली तिहार हे, हरेली तिहार ला हमला मनाना भी हे, तेकर सेती अतना भीड़ देखे ल मिलत हे। कार्यक्रम ला लेके का कहू? कार्यक्रम तो बहुत अच्छा होत हे, बस थोड़ा बारिश होत हे, लेकिन बने हे। त एकदम राउत मन नाचा वाला ड्रेस में आए हो। हमर राउत नाचबो, ऐसे कि का ना, वो अच्छा लगत हे हरेली तिहार। जब कोनो रैली निकलथे, भाजपा के या कांग्रेस के रैली निकलथे, त ऐसे आरोप लगथे कि ओमन ला पैसा से बुलाए कहिके। का आपो मन ला पैसा से बुलाए हे? पैसा नहीं बुलाए हे, हमन है ना अपन खुशी म आए हन, अउ हमर तिहार छत्तीसगढ़ के परंपरा जे नंदावत आत रहिस हे तीज तिहार, तेला मनाए बर हमन भिलाई में एकजुट सकलान सब छत्तीसगढ़िया भाई मन। इही साल आथो के हर साल आथो? ये मोर 2 साल हो गए आवत यहाँ। अउ सबसे बड़ी बात ये बतात हूँ दीदी कि आप पूछे हो कि पैसा से बुलाए जाथे, का बुलाए जाथे, यहाँ लाखों के भीड़ मिलही आप ला। फिर लाखों के भीड़ में कोई 8 आना दे होही छत्तीसगढ़िया क्रांति सेना से, कोई ऐसे नहीं होय। अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी ऐसे पार्टी हे कि छत्तीसगढ़िया मन के लिए लड़त हे। कि जौन तरीका से, जौन भाव से, जौन अंतर मन से छत्तीसगढ़िया क्रांति सेना हरेली रैली मनाथे, वो भाव के मतलब हे जबर। अउ सामान्य रूप से हरेली तो कहि देथन अलग विषय, हमर पारंपरिक त्योहार हे, लेकिन अंतर मन से जतका हमर सांस्कृतिक प्रोग्राम हे, ओकर मन के साथ में, ओकर यात्रा मन के साथ में हम जो रैली निकालथन, ओकर मतलब हे जबर। धरातल में देखो तो किसान ह बहुत दुखी हे, न खातू मिलत हे, न ही ओकर मन के वित्तीय स्थिति ठीक हे, न ही किसान मन के जन फायदा के बात बोले जात हे, सरकार के तरफ से ऐसे कोई कदम नहीं हे जेकर से किसान मन के आय में बढ़ोतरी हो सके। एक तरह से कहना चाहिए कि सरकार सिर्फ एक शगुफा छोड़त हे, किसान मन के हम भला करत हन, लेकिन किसान मन के भला नहीं हो करके छत्तीसगढ़िया किसान मन के अनभला होवत हे। ये कहना गलत हे कि किसान खुश हे, ऐसे कहना गलत हे। सरकार जमीन पे बिल्कुल नहीं हे। छत्तीसगढ़ महतारी के फोटो राजनीतिक पार्टी के पोस्टर में खाली चुनाव समय दिखथे। काबर? छत्तीसगढ़िया जनता लुभाना हे, वोट पाना हे, ओकर अलावा नहीं दिखे। बस कारण यही हे। सरकार के तो यही मंशा नजर आत हे छत्तीसगढ़ में, खासकर छत्तीसगढ़ भाजपा में, है ना। और कांग्रेस भी कोई दूध के धुले हुए नहीं हे, वो भी चुनाव समय छत्तीसगढ़ महतारी, छत्तीसगढ़ महतारी के राग अलापथे जरूर, मगर जब धरातल में काम करे के बेरा आथे, त जो राजनीतिक पार्टी के केंद्र के नेता हे, खाली ओकरे मन के पोस्टर नजर आथे। पूरा रायपुर में देखो या भिलाई शहर में देखो। आप जम्मो छत्तीसगढ़िया समाज ला जबर हरेली के आप जम्मो झन ला बधाई। जेन छत्तीसगढ़ियावाद ला लेके छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगातार ए साल नौवां बछर हे, हर साल करत आवत हे, जेमे ए साल के चार गुना जनसंख्या दिखत हे। अउ एकर ले समझ आथे कि छत्तीसगढ़िया मन जागत हे अउ भाजपा अउ जेन कांग्रेस हे, ओकर ले एकदम मन उब गे हे अउ छत्तीसगढ़ियावाद डहन अगुवावत हे। भीड़ तो नजर आवत हे, छत्तीसगढ़िया मन के जागरूकता नजर आवत हे। सब अपन हक, अधिकार, शिक्षा, संस्कृति और यहाँ के जेन विरासत में हमन ला मिले हे, है ना, यहाँ के जेन संपन्नता, समृद्धशाली इतिहास, ओकर बारे में जागरूक होवत हे, जानना चाहत हे अउ ओमन ला गर्व होवत हे, तेकर सेती सब खुल के रोड में, सड़क में आवत हे रैली में। होथे, है ना, भाजपा के, कांग्रेस के त रैली निकलथे, लेकिन ओमन ला पैसा से बुलाए जाथे का? तहु मन ला पैसा वैसा दे हे, बुलाए गे? नहीं, हमन ला कोई पैसा नहीं दे, हमन अपन से आन। हर साल आथो कि ये पहली साल हे? हर साल आथन। हर साल आओ, एको साल पैसा नहीं दे, तभो ले अपन इच्छा से आथो? हाँ, अपन खुशी से, अपन इच्छा से आथन। हाँ, त अभी का कार्यक्रम, का नाचत हे, कौन से गेटअप में? अभी मैं आदिवासी। आदिवासी गेटअप में हो, का नाम हे? हाँ? का नाम हे? साक्षी यादव। कहाँ ले आए हस? भिलाई से। राजनाथ नगर। हरेली तिहार, महुआ के झार, नचथे नांदर बइगा। हरियर हे हरेली तिहार, पैरी नांगर बइगा। छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला। का सुघर लागत हे आज, ऐसे लागत हे जैसे हमर छत्तीसगढ़ महतारी फेर से अवतरित हो गे। निकल के हमर भैया ह एला उदिम ला आगे बढ़ाही, अउ जब जेन दिन हमर भैया पार्टी में आ गे, वो दिन हमर भैया ह महतारी के साथ साथ पूरा छत्तीसगढ़िया मन ला आगू बढ़ाही अउ छत्तीसगढ़ियावाद ला आगू बढ़ाही। हमारे गोंडवाना समाज का जितना भी बैगा बाबा है, गायता पुजारी है और इस झांकी के अंदर में है, छत्तीसगढ़ महतारी का फोटो है और आदरणीय हमारे सुंदरलाल शर्मा जी, आदरणीय हरिराम ठाकुर जी, हमारे शहीद वीर नारायण सिंह और डॉक्टर फूलचंद बघेल जी, आदरणीय ताराचंद साहू जी और हमारे बाबा गुरु घासीदास जयंती जी यहाँ आज के झांकी में दिखाए हुए हैं। और यहाँ पर जो हमारे छोटे से नोनी मन ह छत्तीसगढ़ महतारी बने हुए हैं और छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। एक मिनट भाई, एक मिनट। एक राउत नाचा। अउ कहाँ से आए हो? डोंगरिया। यही साल। यही साल आए हस? कैसे लगत हे कार्यक्रम? ठीक लगत, बढ़िया। ये नाचा ला का नाचा कहिथे? राउत नाचा। राउत नाचा कहिथे। बल्ला गाड़ी के आनंद लेवत कैसे लागत हे? बढ़िया लागत हे, एकदम मस्त। पहली बार बैठे हों बड़ दिन में। एकर पहली अउ नहीं बैठे रहे? गांव में बैठे रहे हों या ननपन में बैठे रहे हो? हाँ, ननपन में बैठे रहे हों। कहाँ ले आए हो? ये सेक्टर 7। त ले जा रे, पता दे जा रे, गाड़ी वाला, गाड़ी वाला रे, पता ले जा रे, पता ले जा रे, गाड़ी वाला। जय छत्तीसगढ़। सबके बइला गाड़ी अलग सजे हे, तुंहर बइला गाड़ी अलग सजे हे, काबर? ए, हमर छत्तीसगढ़िया के कहाँ पैसा खर्चा करबो बहिनी, तेकर ले बांस तेला काट अउ पत्ता म सजा, सबसे अच्छा दिखत हे। हाँ, लेकिन बइला गाड़ी म आजे बैठे हस, एकर पहली अउ बैठ चुके हे? नहीं, एक साल में एक घा बैठे ल मिलथे, इही दिन के इही दिन। हाँ। हाँ। जोहार, जोहार। संगवारी हो, कुकुर ह तको देखो, बइला गाड़ी के सवारी करत हे तेन ला। बकायदा कुकुर ला बैठार दे हे आगू म।